Presented by Man Entertainment. DJ Amis माल भी अच्छा से कल रे कई गो से लस कल रे कहा टस कल रे माल भी अच्छा से कल रे कई गो से लस कल रे कहा टस कल रे रियाज बारो जाना लुटावे लिखा जाना सवाद लिख कितना एकर घस कल रे माल भी अच्छा से कल रे कहीं गो से लस कल रे कहा टस कल रे जहिया से भैली जवान सुगी केतना इनार के पी गइल पानी रे कैलस ने मान जादव बबुआन तब थमे नए कर जवानी रे जहिया से भैली जवान सुगी केतना इनार के पी गइल पानी रे कैलस ने मान जादव बबुआन तब थमे नए कर जवानी रे बदल गइली राधा केहू के कम ज्यादा जे देखल सियन एकर मस्कल रे माल भी अच्छा से कल रे कई गो से लस कल रे कहा टस कल रे करता लागे दिखावा सब झलकेला चले कमोड़ी से कतनो सुधर के रहे मंटू रंजन तब न हटे नजर एकरा ढोढ़ी से पहना बाए करता लागे दिखावा सब झलकेला चले कमोड़ी से कतनो सुधर के रहे बिट्टू प्रदीप तब न हटे नजर एकरा ढोढ़ी से होरिया जब डाले ला बिहारिया तब बोले लीडिया टरस कल रे माल भी अच्छा से कल रे कई गो से लस कल रे कहा टस कल रे माल भी अच्छा से कल रे कई गो से लस कल रे कहा टस कल रे